अरे देसी अंडा, देसी अंडा कोई लव रे। कब तक पुलवा अंडा खाहू सारा, देसी अंडा। रुक, रुक, रुक। काय धरे? देसी अंडा ताय गा। कैसे देथस पीस? मात्र 12 रुपए पीस। देख यार, नॉर्मल दुकान में जाबे, सारा पुलवा अंडा के 6 रुपए, 8 रुपए रेट चलत हे। ये तो देसी आइटम हे रे भैया, के पीस दंव बता? दे दे एक दर्जन। ले, ओली लमा। देसी हे काय? अरे मत ले रे, नॉर्मल अंडा ल चाय पत्ती में उबाल के बेचत हे, न स्वर्ग के स्वाद के, मैं खुद खा के देखे हंव। हाँ? अरे का बात करत हव भैया, कोई भी काम छोटे हो या बड़े हो, कामे पूजा हे। पूजा काकर करथन? भगवान के। अउ अपने भगवान से कोई गद्दारी करथे का भला बता? अरे प्योर देसी अंडा हे भैया, प्योर देसी अंडा। मोर कुकरी मोर सामने निकाल के दे हवय। जा, भरोसे नहीं मोर कुकरी पूछ ले जा। अरे लात रे गरम पानी। भैया, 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 अच्छा छोड़ ना। हाँ, रुक ना, अभी पता चल जाही ना। देसी अंडा रे भैया, कसम, कसम। ये दे, देख। साले तू। मोर कुकरी गद्दार निकल गे का जी? त कका कहाँ हे वो? ए, कोन जानी बाबू कहाँ गे हे त? ओकरे फोन हे। हाँ कका। धनेश कहाँ? ए दे अपन घर में हंव। अरे का करबे, तोर काकी दूनों बंजारी रहे रे। रस्ता में एकदम मुड़ फूट गे, ओकर अब्बड़ खून निकलत हे, का कर समझ नहीं आत हे मोला। ये देख ले तोर पत्नी। कुछ समझ नहीं आत हे धनेश, 200 रुपया डाल तो एकदम अर्जेंट हे वो। हाँ, ये दे बस। चल। अउ कतक समय लागे धनेश? हाँ कका, बस ये दे घर ले निकल के चॉइस सेंटर जाके डलवात हंव। एकदम जल्दी कर धनेश, टाइम मत कर, जल्दी डालता है। हाँ, हाँ, बस ये दे पहुँच गे चॉइस सेंटर। एकदम जल्दी कर। दे पहुँच गे, अब डलवात हंव, बस ये दे। आगे रे। अब वापिस तनी पर वापिस नहीं। देखा ना तोर पति ला। एकदम जल्दी कर। हाँ, ये डल गे, डल गे, डल गे। हाँ जी, मोर माथा फूट गे का? रान पैसा ला तो आवन दे। मारंव ना, एक के फट में लगवा लहू खेत। अब हमर सेवक भाई एंट्री लेवत झमाझम टीम से, अउ बहुत जगह से बहुत आदमी पटक के आए। आज देखथन हमर भाई का पटकथे, दू चार झन ला बिल्कुल पटक के जाही। वाह, धुआंधार मैच हे। वाह, क्या बात है, वाह, वाह। अब हमर सेवक भाई लेके जाथे। ए, खाऊ ले रे, कैसे, आ तो यार, कैसे पॉइंट मिल गे ओला? अरे मोर कका सुक्खा झापड़ मारे, देखे दे रोल उपक गे निपोर। कौन सा खेल के नियम हे कि त लड़ाई झगड़ा कर सकथन, कैसे हो जाही? फाउल हे वहाँ। त एक पॉइंट काटो, घर में नहीं जानो, काटो रहा, बोल, एहल बोल कमेटी ला। अरे दे तो। कका, सारा मन सब मिले जुले, लेकिन तैं चिंता झन कर, मैं तोर बदला लूहूं। अरे धनेश तोर बदला लिही, चल। अब हमर धनेश भाई लेवत एंट्री भीमभौरी टीम से, धरती माता के पैर छू के। अब ये मैच रही के हार जीत के नहीं, अब मारपीट के, काबर की हमर का धनेश भाई फाउल हे। एक मिनट, एक मिनट। आ देखथन। आ तो। अब मैं कैसे फाउल हुआ? ते मारपीट करे हे। अउ वो सुक्खा मोर कका झाड़ के गिस, रोल उपके हे देते ना। पूरा थोकन लागिस हे। अरे, त मैं कहती खून खराबा करके आंव निपोर, हैं? अरे, कका, ते आज 10 मिनट मत रोक। नहीं तो। मारो रे। हेलो, हेलो, मारपीट से कुछ नहीं मिला है। शांतिपूर्वक। चुप। दादा रे।